नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें अज्ज नमीं दिल्ली च मन की बात एट 100 बारै राश्ट्री सम्मेलन दा उद्घाटन कीता। इस मौके उप्पर बोलदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे मन की बात स्हेई मायने च मुल्खा दी सभ्यता गी प्रदर्शित करने आह्ला इक भाव ऐ। उ'नें आखेआ जे मन की बात मुल्खा दी हर नुक्करा च पुज्जी गेदी ऐ। उ'नें आखेआ जे उ'नें मन की बात दा कोई बी एपिसोड सुने बगैर नेईं छोड़ेआ ते एह् मुल्खा दी 2047 ब'रे लेई यात्रा च इक मील पत्थर साबत होग। श्री धनखड़ होरें इस मौके पर प्रसार भारती दी साबका सीईओ एस.एस. वेमपति हुंदे आसेआ लिखी गेदी कताब जारी कीती, जेह्दा शीर्षक ऐ कलेक्टिव स्पिरिट, कॉन्क्रीट एक्शन। 2014 में 30 साल के अंतराल के बाद भारत को राजनीतिक स्थायित्व सदन में मिला और एक पार्टी का शासन आया। कहते हैं कि जिसके विवाही नहीं हुई, वो विवाही की पीड़ा नहीं समझ सकता। जिसके पांव में विवाही हो गई, वो जानता है कितनी कष्टदायक है। I was part of a government of more than a dozen parties in 89 to 91. उस कोलिएशन गवर्नमेंट के अंदर मैं मंत्री था और मंत्री भी पार्लियामेंट्री अफेयर्स का था। जानता हूं, कोलिएशन के कंपल्शंस बहुत भयानक होते हैं। राष्ट्री सम्मेलन गी संबोधित करदे होई सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर लोकें दी भावनाएं गी समझदे न ते ओह् मन की बात प्रोग्राम राहें नागरिकें दी उपलब्धियें गी प्रदर्शित करदे न। इस्सै कारण प्रधानमंत्री होर दुनिया दे सारें कोला मते लोकप्रिय नेता न। देश के कोने-कोने में कौन क्या कर रहा है, इसकी जानकारी भी मिलती है। आज हमारे सामने फिल्म जगत से हो, संगीत जगत से हो, खेल जगत से हो, या हमारे किसान से लेकर हमारे उद्यमी हो, एनजीओ के क्षेत्र से हो, कोई महिला एंटरप्रेन्योर हो, आज वो ऐसे सब महानुभाव जिनका नाम पिछले 99 एपिसोड में लिया गया, देश के कोने-कोने से 106 मेरे भाई-बहन यहां पर उपस्थित हैं। मैं आप सबका भी बहुत-बहुत स्वागत, अभिनंदन यहां पर करता हूं। मित्रों, चाहे विषय स्वच्छता का हो, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का हो, जल संरक्षण का हो, फिट इंडिया का हो, नशे से दूर रखने का हो, महिला सशक्तिकरण का हो, हर महीने नागरिकों तक अपने विचारों को पहुंचाने का काम माननीय प्रधानमंत्री जी ने किया और सुझाव भी नागरिकों से लेते हैं। सूचना प्रसारण मैह्कमे दे सैक्रेटरी अपूर्व चंद्रा होरें आखेआ जे मन की बात प्रोग्राम ऑल इंडिया रेडियो दे इतिहास च सभनें कोला मता लोकप्रिय प्रोग्राम बनी चुके दा ऐ। उ'नें दस्सेआ जे 23 करोड़ लोकें इस प्रोग्राम गी लगातार सुनेआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लोकें गी आग्रह कीता जे ओह् मुल्खा दी सांस्कृतिक विरासत उप्पर गर्व करन ते राष्ट्र निर्माण पासेआ अग्गें बधन। भारत गी विविधता आह्ला देश दसदे होई श्री मोदी होरें आखेआ जे एह् विविधता गै ऐ जेह्ड़ी असेंगी इक राष्ट्र दे रूप च मजबूत बनांदी ऐ। सोमनाथ च आयोजित सौराष्ट्र तमिल संगमम दे समापन समारोह गी वीडियो कांफ्रेंस राहें संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें लोकें गी आखेआ जे ओह् मुल्खा दी विविधता गी समझन ते उसी अपनान। उ'नें आखेआ जे मुल्ख तेजी कन्नै अमृत काल पासै बधा करदा ऐ ते इस दौरान मुल्खा गी बंडने दियां बड़ियां चुनौतियां सामनै औङन। गुलामी और उसके बाद सात दशकों के कालखंड की चुनौतियां भी है। हमें देश को आगे लेकर जाना है, लेकिन रास्ते में तोड़ने वाली ताकतें भी मिलेगी, भटकाने वाले लोग भी मिलेंगे, लेकिन भारत कठिन से कठिन हालातों में भी कुछ नया करने की ताकत रखता है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले 9 ब'रें दौरान मुल्खा दे बुनियादी ढांचे च होए दे विकास दी सराहना कीती ऐ ते इसी सभनें क्षेत्रें च इक बदलाव दा नांऽ दित्ता ऐ। उ'नें एह् गल्ल केंद्री मंत्री नितिन गडकरी हुंदे इक ट्वीट दे परते च आखी, जेह्दे च श्री गडकरी होरें लिखे दा हा जे 2014 थमां 2023 ब'रे दौरान राष्ट्री जरनैली शिड़क नेटवर्क च भारत अंदर 53,868 किलोमीटर दा बाद्दा कीता गेआ ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे बेहतर शिड़क संपर्क ने अर्थव्यवस्था दे दूए खेत्तरें गी मजबूती हासल करोआई ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आयुष्मान स्कीम दी सफलता गी मानता दित्ती ऐ। केंद्री मंत्री प्रहलाद जोशी हुंदे इक ट्वीट उप्पर परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार आसेआ लोकें गी उच्च सतह दी ते रियायती सेह्त स्हूलत हासल करोआने दी एह् इक मिसाल ऐ। उ'नें आखेआ जे एह् सेह्तमंद भारत च अपना योगदान देआ करदी ऐ ते कन्नै नेकां लोकें दी बी मदाद करा'रदी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज जम्मू च आयोजित इंडिया एट जी20 राष्ट्री कांफ्रेंस गी संबोधित कीता। एह् कांफ्रेंस आईआईएम जम्मू, आईआईटी जम्मू ते एम्स जम्मू पासेआ डीआईसीसीआई दे सैह्योग कन्नै कन्वेंशन सेंटर च लोआई गेई ही, जेह्दा मकसद इक व्यापक, निरंतरता ते स्थिरता आह्ले समाज दा निर्माण करने बक्खी प्राथमिकताएं गी तय करना हा। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे मनुक्खता दी आसें मेदें गी सिर्फ रमानदारी दी शर्तें कन्नै गै पूरा कीता जाई सकदा ऐ। श्री सिन्हा होरें आखेआ जे अहिंसा साढ़ी सभ्यता दी जड़ें च समाई दी ऐ ते दुनिया गी टकराव दे नुकसान ते गल्लबात दे फायदे बारै एहसास करोआ करदी ऐ। GDP and 75% of global trade. Such forum and discussion will be able to assert their values for a better tomorrow. The opportunity for India to lead G20 came at a time when the world was confronting the challenges of COVID, climate change and conflict. Lieutenant governor Manoj Sinha होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें दुनिया गी इक नमां विचार दित्ता जे मौसम बदलाव कन्नै लड़ाई छड़ी कांफ्रेंस दियें मेजें उप्पर गै नेईं कीती जाई सकदी, सगुआं हर घरै दे डिनर टेबल उप्पर बी कीते जाने दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै स्थिर ते व्यापक विकास दा रस्ता पद्धरा होग। To a better future is reflected in Honorable Prime Minister Shri Narendra Modi's statement in Bali last November, where he made it amply clear that India's G20 presidency will be inclusive, ambitious, decisive and action-oriented. Lieutenant governor होरें आखेआ जे मौसम दे भविक्ख ते उस मसले कन्नै निब्बड़ने लेई कार्य योजना बनाने आस्तै भारत इक बड़ी महत्वपूर्ण ते रचनात्मक भूमिका निभाग। उ'नें आखेआ जे स्थिर पर्यावरण विकास दे लक्ष्य गी हासल करने च भारत दुनिया दा मार्गदर्शन करोग। में लोग पहली बार इस शब्द से परिचित हुए थे, तब से लेकर आज तक सैकड़ों मीटिंग्स के जरिए सस्टेनेबल डेवलपमेंट को विश्व की डेवलपमेंट पॉलिसीज में शामिल कराने के प्रयास हो रहे हैं। वर्तमान और भावी पीढ़ियों की आवश्यकताओं की उचित रूप से पूर्ति के लिए तमाम संधियों पर हस्ताक्षर किए गए, योजनाएं बनी हैं ताकि क्लाइमेट चेंज के खतरे से प्रभावी तरीके से निपटा जा सके। लेफ्टिनेंट गवर्नर श्री मनोज सिन्हा होरें गर्मियें दे मौसम दौरान बिजली दी स्थिति दा जायजा लैने लेई अज्ज सिविल सैक्रेटेरिएट च लग्गी दी बैठक दी प्रधानता कीती। बैठक दौरान बिजली दी बड़ी मती मंग ते उसी पूरा करने लेई बहुमुखी रणनीति बनाने उप्पर चर्चा कीती गेई। लेफ्टिनेंट गवर्नर होरें अफसरें गी हिदायत दित्ती जे बिजली दी बड़ी मती मंग आह्ले समें च सप्लाई गी पूरा करने बारै पिछली बैठकें च लैते गेदे फैसले पर सख्ती कन्नै अमल करन ते बिजली बंड ते ट्रांसमिशन व्यवस्था गी सक्रिय बनाने आस्तै गतिशील कार्य योजना तैयार करन। लेफ्टिनेंट गवर्नर होरें बिजली चोरी खिलाफ बी मुहिम शुरू करने दी हिदायत दित्ती। उ'नें आखेआ जे चोरी दे मामले पर काबू पाने लेई पैह्ल दे आधार उप्पर कम्म कीता जाना लोड़दा ऐ तां जे सभनें लेई ऊर्जा दी सुरक्षा यकीनी बनाई जाई सकै। लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस मौके चला करदे बिजली प्रोजेक्टें ते स्कीमें बारै व्यापक रिपोर्ट मंगी, जिंदे च प्रीपेड बिजली मीटर लाना शामल ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सुर्गवासी नेता, पंजाब दे साबका मुक्खमंत्री ते शिरोमणि अकाली दल दे सीनियर नेता प्रकाश सिंह बादल होरें गी अज्ज चंडीगढ़ च श्रद्धांजलि भेंट कीती। श्री बादल हुंदा कल संझा मोहाली च काल होई गेआ हा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें बी शिरोमणि अकाली दल दे नेता हुंदी मृत्यु पर बसोस प्रगट कीता ऐ। सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें बी श्री बादल हुंदी मृत्यु पर दुख प्रगट कीता ऐ। इस्सै दौरान सुर्गवासी नेता लेई सम्मान दे रूप च सरकार ने द'ऊं ध्याड़ें 26 ते 27 अप्रैल गी सरकारी सोग दी घोशणा कीती ऐ। राष्ट्री टीकाकरण तैह्त हुनै तोड़ी कोविड-19 दे 220 करोड़ 66 लक्ख थमां बद्ध टीके लाए गे न, जिंदे 24 घैंटें च 5407 वैक्सीन लाई गेई ऐ। महामारी कारण अजें तोड़ी 5,31,398 मौतां होई चुकियां न। मुल्खा च कोविड थमां नरोए होने आह्लें दी दर 98.68 बनी दी ऐ। देसै च जंदे 24 घैंटें च कुल सक्रिय मामलें दी गिनतरी 63,380 कोला घट्ट होइयै 61,013 होई गेई ऐ, जिसलै कि इस्सै अरसे दौरान 9629 नमें मामले दर्ज कीते गे न। तांई जम्मू कश्मीर च कल 60 नमें मामले दर्ज कीते गे हे, जिंदे चा 22 मामले जम्मू प्रांता च ते 38 मामले कश्मीर घाटी च दर्ज कीते गे हे। केंद्री युवा सेवाएं ते खेड मंत्रालय दे मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे जिनें रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें खेड्डें दे विकास च कुसै हद्दा तोड़ी सफलता हासल करी लेदी ऐ, उनेंगी लोड़चदा ऐ जे ओह् मुल्खा च खेड्डें दे बढ़ावे लेई सफलता सरबंधी अपने विचारें ते आदर्शें गी दूई रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें कन्नै सांझा करन। इंफाल च लग्गे दे सभनें रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें दे खेड मंत्रियें दे चिंतन शिविर दे दूए ते समापन आह्ले ध्याड़े लग्गे दे समारोह गी संबोधित करदे होई केंद्री मंत्री होरें आखेआ जे खेड्डें दे खेतर च भारत गी विश्व दी शक्ति बनाने लेई सभनें रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें दा आपसी सैह्योग ते समर्थन जरूरी ऐ। उनें सभनें रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें दी सरकारें गी प्रोत्साहित कीता जे ओह् नौजवानें च खेड प्रतिभा दा पता लाने लेई ग्रामीण सतह पर खेड प्रतियोगिताएं दा आयोजन करन। We need to ensure that young people are at the forefront of this process and their voices and perspectives are heard, taken into account. पुंछ दी जामिया जिया उल उलूम दे स्कूली शिक्षा मैह्कमे दे परिसर च ईद मिलन पार्टी दा आयोजन कीता गेआ। एह्दे च समाज दे बक्ख-बक्ख वर्गें दे लोकें गी शामल होने दा साद्दा दित्ता गेदा हा। इस मौके उप्पर हिस्सा लैने आह्लें जामिया जिया उल उलूम पुंछ आसेआ सांप्रदायिक सद्भाव ते होर दूए समाजिक कम्में लेई दित्ते गेदे योगदान गी उजागर कीता। समारोह गी संबोधित करदे होई प्रसिद्ध एंकर ते प्रसारक प्रदीप खन्ना होरें आखेआ जे सभनें मौकें पर मदाद करने दे मामले च जामिया दा इक लम्मा इतिहास ऐ, जेह्दे च संघर्ष विराम दी खिलाफवर्जी दौरान सरहदी बसनीकें गी होस्टल दी स्हूलत हासल करोआना शामल ऐ। बाद च मौलाना सईद हबीब होरें मिलन च शामल होए दे सभनें लोकें दा धन्नवाद बी कीता। हमारे देखने में सामने नजर आता है। युवा राजपूत सभा ते केइयें सामाजिक ते राजनीतिक संगठनें सुर्गवासी महाराजा हरि सिंह जी हुंदी 62मीं पुण्यतिथि उप्पर अज्ज डोगरा चौक जम्मू कोल उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती। सुर्गवासी महाराजा हुंदे पोतरे एम के अजातशत्रु सिंह ते केइयें नेताएं इस मौके उप्पर महाराजा हरि सिंह जी दे जीवन उप्पर लोऽ पाई। उ'नें आखेआ जे महाराजा हुंदे योगदान गी म्हेशा चेता रक्खेआ जाग। कि आज श्रद्धांजलि देने के लिए हम सब एकत्रित हुए हैं यहाँ पे। पूरा डोगरा परिवार अब यहाँ पे एकत्रित हुआ है, पूरा समाज हुआ है। मुझे आज खबर भी आई है कि पीओजेके में ये श्रद्धांजलि दे रहे हैं। लंदन में वॉइस ऑफ डोगरा एक है, उन्होंने पार्लियामेंट हाउस के बाहर वहाँ पे श्रद्धांजलि दी है। जम्मू कश्मीर खादी ग्रामोद्योग बोर्ड दी वाइस चेयरपर्सन डाक्टर हिना शफी भट्ट होरें अज्ज जी20 सम्मेलन तैह्त बोर्ड दे बैंकर्स दी जायजा बैठक दी प्रधानता कीती। बैठक च दस्सेआ गेआ जे 2022-23 ब'रे दौरान प्रधानमंत्री रोजगार उत्पादन प्रोग्राम तैह्त 3722.56 लक्ख रपेऽ दे निवेश कन्नै 1576 ते जम्मू कश्मीर ग्रामीण रोजगार उत्पादन प्रोग्राम तैह्त 1035.56 लक्ख रपेऽ दे कन्नै 408 उद्योगी इकाइयां कायम कीतियां गेइयां न। प्रधानमंत्री रोजगार प्रोग्राम तैह्त 12,608 ते जम्मू कश्मीर रोजगार प्रोग्राम तैह्त 2448 लोकें गी रोजगार हासल होआ। वाइस चेयरपर्सन होरें इ'नें स्कीमें दी अमलावरी च बैंकें दी तरफा निभाई गेदी भूमिका दी सराहना कीती। हमारा यूथ, हमारा जो जम्मू कश्मीर के बेनिफिशरीज हैं, उनको और फायदा पहुंचे और सरल तरीके से इनकी मदद की जाए। सेह्त मैह्कमे ने पुंछ शैह्र दी सभनें 17 वार्डें गितै आयुष्मान भारत हैल्थ अकाउंट यानी आभा जागरूकता ते पंजीकरण कैंप दी शुरुआत कीती। इस कम्म लेई चार टीमां गठित कीतियां गेइयां, जिनें घर-घर जाइयै नामांकन मुहिम शुरू कीती। इस नामांकन मुहिम दौरान लोकें गी आभा कार्ड दे फायदे बारै जानकारी दित्ती गेई। Especially for blood pressure, diabetes, sugar के लिए और ब्रेस्ट कैंसर और लोकें दी सुरक्षा गी ध्याना च रखदे होई रामबन जिला प्रशासन ने रेलवे अधिकारियें ते इरकॉन इंटरनेशनल दी मदाद कन्नै पराने पुल गी हटाने ते लोहे दे बने दे नजलाना खड़ी पुल दी मरम्मत दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। एह् पुल खड़ी तसील ते दूए दूर दरेड़े दे इलाकें गी रामबन मुख्यालय कन्नै जोड़दा ऐ। एह् पैह्लें बड़ी माड़ी हालत च हा ते थोह्ड़े हिस्से पर मरम्मत दा कम्म कीते दा हा। इस पुल दा इस्तेमाल जनता ते रेलवे अधिकारियें पासेआ उधमपुर श्रीनगर बारामूला रेल परियोजना दे खड़ी स्टेशन पर पुज्जने गितै कीता जंदा हा। लोकें इस पुल दी मरम्मत दा कम्म शुरू करने लेई प्रशासन, उत्तरी रेलवे ते इरकॉन दा धन्नवाद कीता ऐ। 10 दिन कोशिश करेंगे हम उससे पहले ही खत्म करने की, 10 दिन का टारगेट है। ये ब्रिज हमारा है, इरकॉन हमारे लिए ब्रिज बना रहे हैं, तो इसमें सहयोग करें और आगे जो है उसका काम जो है। अखनूर ब्लाक अंबारा पंचायत च अज्ज समग्र कृषि विकास प्रोग्राम उप्पर इक मेगा कैंप लाया गेआ। इस कैंप च समग्र कृषि विकास प्रोग्राम तैह्त कृषि, पशुपालन, मच्छी पालन, बागवानी दे अधिकारियें अपने-अपने मैह्कमे दी स्कीमें बारै करसानें गी जानकारी दित्ती। पंचायती राज संस्थाएं दे सदस्य बी इस कैंप च शामल होए। कैंप च नेह् 36 करसानें गी पोर्टल उप्पर पंजीकृत कीता गेआ, जिनें स्कीमें च दिलचस्पी दस्सी। कैंप दौरान एलईडीज, सोशल मीडिया ते पत्रिकाएं राहें बक्ख-बक्ख स्कीमें बारै करसानें गी जानकारी दित्ती गेई। उसको जनरेट किया जाए और नई स्कीम्स के द्वारा जो है प्रोडक्शन को बढ़ाया जाए, तो वो जो नई टेक्निक्स, जो नए चीज़ें, नए इम्प्लीमेंट्स वगैरह चीज़ें आई हैं, उन्हीं के बारे में हमने इनको रूबरू कराया। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।